छोरा चिंटिया, थोड़ा गोचा भळे बाळे करी छोरा, ही करड़ो पड़े है रे। अमे बा, ही तो हेंगो नी लागे, नी तो गोचा बाळोड़ा है, भळे किता गोचा बळाओ थे। हेंग ही कोई थोरे माथे पड़े। छोरा, तू लपके करी, जित्ते दो चार गोचा लेन आ जा कनी, बाळ दे कनी, काई भाव खावे है। मैं थारे जेड़ो हो जणे तो हेंग घर रो काम कर देतो, खेत जावतो, खेत रे मां क्यारा वाळतो, गोचा लावतो, गायां भैंयां ने बांटा देवतो, चारा नीरतो, हजार काम करतो। इयां थारे जियां खुटायां खावतो नी, तो माँ बाप रोटा ही को देवता नी, माथा रे मां ठोला ठोकता। छोरा, बा री बात तो एकदम सही है। मैं ही बा रे जियां घणो ही काम करतो, खेत रो ही करतो, और घर रो ही करतो, और स्कूल जावतो, पढ़ाई करतो, और थू काई काम करे रे? थू तो एड़ो मोटो गधो हो जेड़ो होयो है, बाडी आंगळी माथे मूते कोनी, 2 रुपया रो काम कोनी करे थू। हमें बा कह्यो है तो बोलो बोलो जान गोचा लेन आ। थे न बा हेंग जणा काम हीज कराईजो। इयां नी लाई नैनो छोरो है, हेटो बेवण दो, हाँ मारण दो, कां हाँ। छोरा लारे हीज पड़ियोड़ा रहीजो थे हेंग। कठू लेन आऊं गोचा? अपांडी बाड़ में हाँ, थोड़ा घणा उठू लावतो, बे गांव री लुगाई हेंग बाड़ भोंग भोंग लेगी। हमें तो बाड़ में ही कोरा ढीरा पड़िया है बोड़िया रा। जको चुभे कोरा हाथां में कोटे माउत को लाईजे नड़ा गोचा। वा नी लाईजे तो हमें यों कर, अपन खेत में जान मशीन चालू कर, जीरो पावणो है जो जा जीरा ने पा दे। माऊ तो कोनी पाईजे जीरो एड़ा ही रे मायने, हिया मरता मारता हाडका ही ठरगा। छोरा चिंटिया, थू तो की काम करे ही कोनी रे। इयां तो कीकर पार पाड़ी रे छोरा, काम करिया बिना, काम तो करनो ही पाड़ी घर परिवार में। ए हेंग जणा मारे कनु काम ही करावणो चावे। इयां तो नी भाई मारी हगाई कर दे, टेम माथे मारे ब्याव कर दे, मारी उम्र हेंग छोरा तो पनीज गा। अन मैं जो हाली तक कंवारो बैठो, मारे पापा ने होच ही कोनी मारो तो। छोरा उठीन देख न काई बड़बड़ करे रे, केवणो वे तो अठीन देख न केवे कने हवळ। केवूं हमें, काई थाने ठा ईज है बात रो? मने भले केवणो ठा है, थू काई बड़बड़ करे बो के मने। की कोनी केवूं, जाऊं मैं तो जीरो पावण ने। इन छोरा रे काई केवणो दुख है, हेंग दिन बड़बड़ करतो ही रहवे। हमें छोरा ने जावण दे आगो, बो तो गयो परो जीरो पावण ने, थू मने थोड़ी बीड़की पा दे। मारे तो बीड़ी रो नशो ही उतर गयो ना, आज ही करड़ो पड़े रे छोरा। बीड़ी कठू पाऊं बा, बीड़ी रो बंडल तो मैं घरे ही भूल गो, हाथे लायो ही कोनी। काई रे, थारे कने है बीड़ी रो बंडल तो एक बीड़की दे दे, बस मैं लाऊं पाछी दे दूं थने। बा, मारे कने बीड़ी तो कोनी ना सिगरेट है, लो सिगरेट पी लो। हमें छोरा, मैं तो मारी उम्र में कदी सिगरेट पी कोनी, थू भळे आज सिगरेट पावे है, ले दे पीऊं आगी। बा, उम्र में नी पी तो की कोनी हो, हमें मरता मरता ही पी लो, थे ही सिगरेट रो टेस्ट तो ले लो। ले दे जणो, हमें थू कहवे तो पी लूं वा। काई रे कैलाश, थारे जीरो केड़ोक है? भाई सा, जीरो तो ठीक ठाक ही छे, घणो तो की हकरो कोनी है, पण ठीक ही है हाली तक तो, न आगे हमें राम जी री मर्जी। दवाई बीजी छोंटी कोनी जीरा माथे? दवाई एक बार तो छोंट दी न, हमें हेंग जणा कहवे थोड़ो मोटो होवण दो पछे छोंटजो, जण मैं कियो पछे ही छोंटूं। काई रे छोरा, जीरो जीरो काई करे न, थोड़ी हल्दी खवाड़े कनी, हमें तो हाडका हल्दी मांगे है। हमें बा, हाडका हल्दी मांगे है तो काकी ने केवो कनी, काकी खवाड़ी। हमें थारी काकी हल्दी खवाड़ दी न मैं खा ली होटां हूं बारे बारे। थारे घरे रांधी वे तो मेलजे कनी मारी थोड़ी हल्दकी। बा, मैं तो एक बार हल्दी रांध न खा ली न, हमके रांधी घरे जण थारी बाटकी मेलूं। लो भाई, हमें अठे तापणा हूं काई होई, मैं ही जाऊं खेत में, मारी गहूं पावणा है। लो बा, हमें थे बैठा बैठा तापो, थारे तो की काम काज है कोनी, मैं ही जाऊं खेत में, काटे छोरो जीरो पायो बैठो है, काई करे राम जाणे। हमें छोरा, मैं तो मारी उम्र में घणा ही काम करिया, न हमें भळे थू किता काम कराए मारे कनू। हमें तो मसाणा में जावण रो टेम आयो है, हमें कोई काम वे, कोई काज वे, हमें तो बैठा बैठा तापीज करी जी। वाह बा, जण थे बैठा बैठा तापो न मैं जाऊं खेत में। मारे होई ना हेंग छोरा पनीज गया, हेंगा टाबर ही होगा। मने मारे पापा हाली तक पनावे कोनी हो। पनान मारी बींदणी तो लावे कोनी, हेंग दिन मारे कनु काम करावे, हेंग दिन मने गालियां काढे हो। ब्याव बींदणी थारसूं मैं तो कद परणासी बापलियो, सगळा साथी परण्या मैं तो रयो कंवारो टाबरियो। टाबरियो काई, मैं तो 40 साल रो अध बूढ़ होयो हूँ, हाली तक मारो बाप मने पनावे कोनी, काई करूँ? काई करे रे छोरा, थारो बाप तो जीवतो बैठो है, क्यों बांगा देवे है? थने मैं जीरो पावण ने मेलियो, थू जको हाली तक मशीन ही चालू नी करी रे, क्यारा में पाणी नी आयो। हमें अठे बैठ न डाडे क्यों है? नी डाडूं तो काई करूं, थे तो मारी हगाई नी करो, मारे होय ना हीरका हेंग पनीज गा, हेंगा टाबर ही होगा, टाबर स्कूल ही जावण ढूका, मारे तो हाली तक ब्याव ही नी होयो। हगाई भळे कीकर करे, हतरा जगह तो फिरगो थारी हगाई वास्ते, कोई करे हीज कोनी हगाई, जको मैं काई करूं? हेंग जणा पढ़ियोड़ो टाबर देखे, थू तो है आठवीं फेल, कुण करी थारी हगाई? हजार बार थने कह्यो कि मन लगान पढ़ ले रे छोरा, की नी तो 12वीं पास तो कर ले, तो छोटी मोटी कठी नौकरी कर लेतो। हाँ, जको आठवीं फेल होन घरे बैठो, हमें कुण करे थारी हगायां? काई थे हेंग दिन मने आठवीं फेल, आठवीं फेल करो? मारे जितो काम तो 12वीं पढ़ियोड़ो ही कोनी करे, जितो मैं करूं। थे आछा मनूं मारी हगाई री कोशिश ही कोनी करो, तो कठूं हगाई होय? थे तो घरे बैठा और फोना माथे मिनखां को हगाई करो, हगाई करो, तो यूं कुण हगाई करी? हगाई करण वास्ते हतरे जगह फिरणो पड़े, जण जान हगाई होवे, यां घरे बैठा हगाई को वे नी। हमें अबे छोरा थू मने रिया मती बाळ, नीतर कनूं रेर मां ठोक दूंला दो तीन बट्टीड़। घणी जेज होई थने लपका करता ने। आयो बापड़ो हगाई हगाई करतो, थारे जेड़ा मैं हा नी जण मारे तो मुंडा रे मां जुबान ही कोई ही नी। माँ बाप रे कदी हामी नी बोलता, थू आयो लई हगाई री बातां करतो। हरम कोनी आवे थने बाप रे हामी हगाई हगाई करता ने? हमें बोलो बोलो मशीन चालू कर, जीरो पाड़ दीजे, काले जाऊं थारे हगाई करे ने। हमें थारे जेड़े अनपढ़ री हगाई होणी दोरी है, तो ही एक बार भले जान आ जाऊं, कठी होवे तो ठीक, नी होवे तो थू जाणे, थारा करम धरम जाणे। पापा री बात ही सही है। पापा मने हजार बार कह्यो, छोरा 12वीं कर ले रे, 12वीं कर ले, थारे कठी नौकरी लगाऊं। जणे मैं ही पढ़ियो कोनी, रोवतो फिरियो हुन्नो ही गांव री गलियां रे मायने। हमें कुण करे मारी हगाई? थारी किनी नजर में हकरी छोरी वे तो फोन करन मने बताईजो, जको मारे हगाई करणी है। पढ़ियोड़ी नी होय तो मारे आली, मारे तो मार जेड़ी छोरी चाहिए, जकी मारे हाथे खेत में काम करे, खेत में क्यारा वाळे, पोटा नोके।